ଗାଁର ପୁଅ ଅଞ୍ଚଳ ପାଇଁ ଆଣିଛି ଗୌରବ। ତେଣୁ ଗ୍ରାମବାସୀ ମାନେ ତାଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରିବା ପାଇଁ ଭବ୍ୟ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ଆୟୋଜନ କରିଥିଲେ। ପାରମ୍ପରିକ ବାଜା ଓ ନାଚର ତାଳେ ତାଳେ ପାଛଟି ଆଣିଥିଲେ ଗାଁକୁ। ଫୁଲମାଳ ଦେଇ ତାଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରିଥିବା ବେଳେ ଇଏ ହେଉଛନ୍ତି ଯୁବ ସାନ୍ତାଳୀ ଅଲଚିକି ଲେଖକ ଫାଗୁ ବାସ୍କେ। ପିଲାଟି ଦିନରୁ ଅର୍ଥାତ୍ ସପ୍ତମ ଶ୍ରେଣୀରେ ପାଠ ପଢୁଥିବା ସମୟରେ ସେ ସାନ୍ତାଳୀ ଭାଷାରେ କବିତା ଲେଖି ଚର୍ଚ୍ଚାକୁ ଆସିଥିଲେ। ପରେ ଆଗେଇ ଯାଇଥିଲା ତାଙ୍କ ବିଜୟ ଯାତ୍ରା। ସାନ୍ତାଳୀ ଭାଷାରେ ଅନେକ କବିତା ଲେଖି ସେ ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରୁ ହୋଇଥିଲେ ପୁରସ୍କୃତ। ଆଉ ଏବେ ତାଙ୍କୁ ସାହିତ୍ୟ ଏକାଡେମୀ ତରଫରୁ ପୁରସ୍କାର ମିଳିଥିବା ବେଳେ ତାଙ୍କର ଏହି ସଫଳତା ପାଇଁ ମୟୂରଭଞ୍ଜ ଜିଲ୍ଲା ଭୋଳାଗଡ଼ିଆ ଗ୍ରାମ ଯୁବ କମିଟି ତଥା ରଘୁଗାଳ ଜୁଆନ୍ ଜୁମି ତରଫରୁ ସ୍ୱାଗତ ସମ୍ବର୍ଦ୍ଧନା ଦିଆଯାଇଛି। नमस्कार। ये जो आज जो कार्यक्रमटा करा जाउछि तो यही कार्यक्रम आपन को वेलकम कार्यक्रमटा आपन को पय रहिछि। तो यही कार्यक्रम रे जो लिखा है से साहित्य एकेडमी पुरस्कार ए पुरस्कार तक तो हेबा पाइन केबेटा आपन या को कार्य लागि पड़छन्ती और केबेटा या को प्रयास केबेटा एही प्रयास से आपन पसंदी से धन्यवाद। मु लेखा लेखि सेमती सप्तम श्रेणी आरंभ करी। सप्तम श्रेणी पढ़ला बेले गोटे ओडिया कविता लिखी सेटा सप्तर्षि मंडल उत्तर दिगरे जो देखा जाए से सप्तर्षि मंडल आमर स्कूल मैगजीन रे बाजला सेठू मोर लेखा लिखि आरंभ हुए। तापरे प्लस टू बेलू मोर ओडिया सान्ताली कविता लिखा आरंभ करी। सेटा झारखंड पांजा बोली मैगजीन बाहर से मोर ढेर कविता बाहर से रेगुलर से मैगजीन लिखुली से कवि हिसाब से परिचय पाइली। एमती अनेक कविता लिखलु मुझे सुधा दुईट बही लिखी। प्रथम बही लिखी 2022 मसीह तार ना है जाहिरांगी यहाँ जहाँ जाहिरा ठाकुराणी बाबद लिखाई बही। आ द्वितीय बही है एड़ेसामी यार ओडिया अर्थ है शब्द सहित मु एटा 2023 मसीह प्रकाशित होता। एड़ेसाम यही कविता पुस्तक केन्द्र साहित्य एकाडेमी पुरस्कार मत मिली।